मुसलमान मदीना से 4 किलोमीटर दूर एक बॉर्डर के बाहर खड़े हैं और मदीना जा नहीं सकते, और उनको अगर मदीना जाने का मौका मिल जाए तो वो जो उनको खुशी मिलेगी वो आज मैं आपकी शक्लों पे खुशी देख रहा हूँ। वसदा पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी। Lot of people who want to come here, and at least that way there is a lot of love which will be exchanged. So thank you for taking that decision. Please continue with it. हमें यहाँ आकर बहुत अच्छा लगा, और यहाँ की जो इंतजामात है बहुत अच्छे हैं। किसी चीज़ की कोई हमें दिक्कत नहीं आई। बड़ी चढ़ती कला थे महाराज जी कलगीधर पातशाह गुरु नानक पातशाह की चढ़ती कला वा। जिस धरती विच चिश्ती ने फैलाया हक दा कलाम, नानक से नगरी नू दिता वहदत दा पैगाम। पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी। Guru Nanak Ji always was a humanitarian, spoke about humanity, was thinking of well-being of each and every person he came across. The welcome of the Pakistani community is so warming. I feel like coming back to Pakistan again as soon as possible. दूर खलो के दर्शन करण दे वेले मुक गए ने, गुरु ने राह खुलवा के अपने कोल बुलाया वे। गुरु दे सेवक आंदे जांदे मोहब्बत दी खुशबू फैलांदे, दूरियां मुकियां हुण चाहत दी रीत चली। पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी। बहुत प्यार मिला है और बहुत खुश हुए हैं हम, और बहुत इज्जत हुई है हमारी। बस इतना बोल पाएंगे कि हम सब है भाई भाई, प्यार, आवाम, शांति, चैन, पीस, ह्यूमैनिटी, इन सब के बारे में सोचें, फ्यूचर के बारे में सोचें, ग्रोथ के बारे में सोचें। रब सारी मखलूक दा रखदा इको जया ख्याल, कहंदे ससरी अकाल या पढ़दे कलमा सारे निहाल। जे कीर्तन चार चफेरे रवणिया बात गुरु दे डेरे, कोई इस पासे चुके ना अख मेली। पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी पवित्र नगरी नानक दी। मुरादाबाद जिला तो उत्तर प्रदेश अपने बिजनौर जिले तो आया हूँ, जड़ा उत्तर प्रदेश विच पैंदा हैगा। जगत गुरु श्री गुरु नानक देव जी महाराज के 550वें प्रकाश पर्व को मनाने के लिए हम लोग पाकिस्तान ननकाना साहिब और करतारपुर में आए हुए हैं। मैं इस टाइम करतारपुर से बोल रहा हूँ, और यहाँ पर जो पाकिस्तान की सरकार है, इमरान खान साहब ने इतना बड़ा अरेंजमेंट किया है कि किसी प्रकार की कोई प्रॉब्लम नहीं हो रही। ते असी नवजोत सिंह सिद्धू ते इमरान खान साहब का बहुत धन्यवादी है जो सानू इस तरह के खुले दर्शन करने का मौका दिता हैगा। ते साढ़े नाल संगत बिजनौर ते बहुत सारी संगत आई हुई है। ते असी अरदास करते हैं महाराज पूरे विश्व में शांति रहे, भाईचारा बना रहे, ते खुले दर्शन सानू मिलते रहे इस तरह। और असी कहते रहे कि भाई अमन के नगमे गाने दो और फूल हमें बरसाने दो, आओ मिले एक दूजे से जैसे मिले दीवाने दो। पाकिस्तान के गुरुद्वारा श्री करतार साहिब आके बड़े खुश हैं ते सारी सिख कौम जी धन्यवाद कर रही है प्रधानमंत्री इमरान खान का
ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਬੜੇ 1947 ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਵਿਛੜਿਆ ਸੀ ਗੁਰਧਾਮ ਉਹਦੇ ਖੁੱਲੇ ਦਰਸ਼ਨ ਦਿਦਾਰੇ ਕਰਵਾਏ ਹੈ ਤੇ ਲਾਂਘਾ ਖੋਲ੍ਹਣ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਆ ਕੇ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ ਹੈ। ਆਪਣੇ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਕੋਲੋਂ ਵਿਛੜ ਗਏ ਸਨ ਔਰ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਬਹੁਤ ਅਸੀਂ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ। ਸਾਨੂੰ ਪਿਆਰ ਇਤਨਾ ਮਿਲਿਆ, ਸਾਨੂੰ ਮਹਿਮਾਨ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ। ਅਸੀਂ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਹਾਂ ਆਪਣੇ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਕੇ। ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਸਫਲੀ ਕੀਤੀ ਹੈ ਇਧਰ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਕੇ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਆ ਕੇ ਅਸੀਂ ਇਮਰਾਨ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਆ। ਜੋ ਅਸੀਂ ਕਦੀ ਸੋਚਿਆ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹ ਅੱਜ ਸਾਡੇ ਨਸੀਬ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ ਵੇ। ਜਿतने भी गुरुद्वारे जितने भी ऐतिहासिक गुरुद्वारे या मंदिर या जो भी कुछ आवे उन्होंने इसी तरह अगर परमिशन दी गई तो पाकिस्तान भी स्वर्ग बन जासी तो पाकिस्तान का सारी दुनिया उसका राह लै सी। जो कुछ भी है कट गया वे गलती नाल, किसी भी गलती नाल होवे जो भी कट गया वो सब खत्म होके स्वर्ग बने बगैर नहीं रहने वाला। तो पाकिस्तान जो पाकिस्तान किया गया वे पवित्र स्थान किया वे और रियली पवित्र स्थान बन के ही रहसी। साड़ी बहुत बहुत ख्वाहिश है, बहुत बहुत मेहरबानी है पाकिस्तान सरकार दी। तक आया फैले अचानक पूरन माशीदा, तक आया फैले अचानक पूरन माशीदा, खालस जन्म मस्तानल कीर्तन करदा होया टुरिया। सारे जग तो चाहत लेके यात्रियों थे आए, जिथे मिट्टी पानी हवा विच प्यार दा रंग वसदा। पवित्र नगरी नानक दी ए धरती सोनी मां वर्गी, पवित्र नगरी नानक दी ए धरती सोनी मां वर्गी। Lot of people who want to come here, and at least that way there is a lot of love which will be exchanged. So thank you for taking that decision. Please continue with it. हमें यहाँ आकर बहुत बहुत अच्छा लगा और यहाँ की जो इंतजामात है बहुत बहुत अच्छे हैं। किसी चीज़ की कोई हमें दिक्कत नहीं आई। बड़ी चढ़ती कला थे महाराज जी कलगीधर पातशाह गुरु नानक पातशाह की चढ़ती कला वा। जिस धरती विच चिश्ती ने फैलाया हक दा कलाम, नानक से नगरी नू दिता वहदत दा पैगाम। ओ सिमरन करन नु सारी धरती जी आया नु पुकारे, जेड़ी कलयुग विच चिट्टा चानण कर दी पवित्र नगरी नानक दी। ਤੇ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਦਾ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦੀ ਹੈ ਜੋ ਸਾਨੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਖੁੱਲੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਦਾ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਹੈਗਾ। ਤੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸੰਗਤ ਬਿਜਨੌਰ ਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਸੰਗਤ आई हुई है। ਤੇ ਅਸੀਂ ਅਰਦਾਸ करते हैं महाराज पूरे विश्व में शांति रहे, भाईचारा बना रहे ਤੇ ਖੁੱਲੇ ਦਰਸ਼ਨ ਸਾਨੂੰ ਮਿਲते रहे। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸ੍ਰੀ ਕਰਤਾਰ ਸਾਹਿਬ ਆ ਕੇ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਹੈ ਤੇ ਸਾਰੀ ਸਿੱਖ ਕੌਮ ਜਿਹੜੀ ਧੰਨਵਾਦ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਦਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਬੜੇ 1947 ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਵਿਛੜਿਆ ਸੀ ਗੁਰਧਾਮ ਉਹਦੇ ਖੁੱਲੇ ਦਰਸ਼ਨ ਦਿਦਾਰੇ ਕਰਵਾਏ ਹੈ ਤੇ ਲਾਂਘਾ ਖੋਲ੍ਹਣ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਆ ਕੇ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ ਹੈ। ਆਪਣੇ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਕੋਲੋਂ ਵਿਛੜ ਗਏ ਸਨ ਔਰ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਬਹੁਤ ਅਸੀਂ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ। ਸਾਨੂੰ ਪਿਆਰ ਇਤਨਾ ਮਿਲਿਆ, ਸਾਨੂੰ ਮਹਿਮਾਨ ਬਣਾ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੋਇਆ। ਅਸੀਂ ਬੜੇ ਖੁਸ਼ ਹਾਂ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਆ ਕੇ ਅਸੀਂ ਇਮਰਾਨ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਆ। ਜੋ ਅਸੀਂ ਕਦੀ ਸੋਚਿਆ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹ ਅੱਜ ਸਾਡੇ नसीब ਵਿੱਚ आ गया वे। जितने भी गुरुद्वारे जितने भी ऐतिहासिक गुरुद्वारे या मंदिर या जो भी कुछ आवे उन्होंने इसी तरह अगर परमिशन दी गई तो पाकिस्तान भी स्वर्ग बन जासी तो पाकिस्तान का सारी दुनिया उसका राह लै सी। तो जो कुछ भी है कट गया वे गलती नाल, किसी भी गलती नाल होवे जो भी कट गया वो सब खत्म होके स्वर्ग बने बगैर नहीं रहने वाला। जो पाकिस्तान की धरती से गुरु नानक साहब जी का संदेश मैसेज जो पाकिस्तान गौरमेंट ਅਤੇ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਗੌਰਮੈਂਟ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਮੈਸੇਜ ਇਕੱਤਰਤਾ ਏਕਤਾ ਦਾ ਮੈਸੇਜ ਦਿੱਤਾ ਜੋ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦਾ ਮੈਸੇਜ ਸੀ। ਸਭ ਇਨਸਾਨੀਅਤ ਦਾ ਮੈਸੇਜ ਹੈ, ਸਭ ਭਾਈ ਭਰਾ ਸਭ ਇੱਕ ਹੀ ਭਰਾਵਾਂ ਅਤੇ ਉਹ ਜਿਹੜੀ ਟੁੱਟੀ ਗੰਢੇ ਜੋ ਚਾਦਰ ਸੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੀ ਕਰਤਾਰਪੁਰ ਦੇ ਘਰ ਜਿਹੜਾ ਉਹ ਟੁੱਟੀ ਸੀ और आज टुट्टी गंढ रही है
ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਤੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਅਸੀਂ ਅਤੀ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪਿਆਰ ਮੁਹੱਬਤ ਕਰਦੇ ਸਾਰੀ ਸੰਗਤਾਂ ਨੇ ਦੁਨੀਆ ਭਰ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਸਿੱਖ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਇਹ ਮੈਸੇਜ ਦਿੱਤਾ ਦਰਸ਼ਨ ਕਰਾਏ ਅਸੀਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਨੇ ਆ। ਬਾਬਾ ਨਾਨਕੀ ਆਇਆ ਜਿਹਨੇ ਸਭ ਦੇ ਦਿਲਾਂ ਨੂੰ ਠੰਡ ਪਾਈ। ਉਹ ਨਾਨਕੀ ਦਾ ਵੀਰ ਸੀ ਤੇ ਪੀਰਾਂ ਦਾ ਵੀ ਪੀਰ ਸੀ। ਬਾਬੇ ਨਾਨਕ ਨੇ ਆ ਕੇ ਸਾਰੀ ਸ੍ਰਿਸ਼ਟੀ ਨੂੰ ਮਾਤ ਲੋਕ ਤੇ ਆ ਕੇ ਸਾਡੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਧੀਆਂ ਔਰ ਸਾਡੇ ਵੀਰਾਂ ਦਾ ਸਾਡੇ ਪਤੀਆਂ ਦਾ ਸਾਡੇ ਬਾਪ ਦਾ ਸਭ ਦਾ ਉੱਚਾ ਤੇ ਇੱਕ ਦਰਜਾ ਰੱਖਿਆ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਇਸ ਕੌਮ ਨੂੰ ਚੜ੍ਹਦੀਆਂ ਕਲਾ ਵਿੱਚ ਰੱਖੇ ਤੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਮਨ ਨੂੰ ਸੁੱਖ ਔਰ ਸ਼ਾਂਤੀ ਦੇ। ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਜੋ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨੇ ਜੋ ਇਧਰ ਦੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਅਰਮਾਨ ਖਾਨ ਨੇ ਜੋ ਕੀਤਾ ਹੈ ਵਧੀਆ ਕੀਤਾ ਹੈ, ਪਰ ਜੋ ਵੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਦੀ ਦੇਣ ਆ ਉਹਦਾ ਕੋਈ ਸਾਨ ਭੁਲਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਕੋਈ ਸਾਰੀ ਮਨੁੱਖਤਾ, ਇਹ ਨਹੀਂ ਵੀ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਗੁਰੂ ਨਹੀਂ, ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦਾ ਪੀਰ ਆ, ਹਿੰਦੂਆਂ ਦਾ ਗੁਰੂ ਆ, ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਵੀ ਗੁਰੂ ਆ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਹੈ, ਸ਼ਲਾਘਾਯੋਗ ਨੇ। ਬਿਲਕੁਲ ਚੰਗਾ ਕਦਮ ਕੀਤਾ ਹੈ। ਜੋ ਪ੍ਰਬੰਧ ਆ ਉਹ ਵੀ ਬਿਲਕੁਲ ਵਧੀਆ ਕੀਤਾ ਹੈ। ਅੱਜ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਬਹੁਤ ਭਾਗਸ਼ਾਲੀ ਸਮਝ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਸਾਡਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਔਰ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦਾ ਆਪਸ ਵਿੱਚ ਮੇਲ ਮਿਲਾਪ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ। ਕਰਤਾਰਪੁਰ ਦਾ ਬਾਰਡਰ ਜਿਹੜਾ ਹੈ ਖੁੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦੇ नाते सरकार की पढ़ता हूँ मैं, नाते सरकार की पढ़ता हूँ मैं, बस इसी बात से घर में मेरे रहमत होगी। एक तेरा नाम वसीला है मेरा, एक तेरा नाम वसीला है मेरा, रंजो गम में भी इसी नाम से राहत होगी। नाते सरकार की पढ़ता हूँ मैं, बस इसी बात से घर में मेरे रहमत होगी। दरवाजा खुला सी उन्होंने अपने दरवाजे दो मुल्कां नाल एक जिहड़ा शांति दा जिहड़ा पैगाम है दिता है। ये दुनिया च पहली बारी होया कि एक धार्मिक नाल जुड़िया जाए, पर दोनों मुल्कां इक्को ही कौम दियां दो धार्मिक थावां होण। सब तो जिहड़ी उपर गल है वो यह है कि एक मुसलमान जिहड़ा पंज नमाजी है उसने ये सारा जिहड़ा प्रोजेक्ट बनाया है ते कामयाब पर कब्र का दिल कब्र का खौफ न रखना ऐ दिल, वहाँ सरकार दो आलम की ज़ियारत होगी। कब्र का रखना है दिल, वहाँ सरकार दो आलम की ज़ियारत होगी। और हश्र का दिल भी अजब देखने वाला। खुश हुए हैं हम और बहुत इज्जत हुई है हश्र का दिल भी अजब देखने वाला होगा। जुल्फ लहरा के वो जब आएंगे, जुल्फ लहरा के वो जब आएंगे, फिर कयामत में भी एक और कयामत होगी। जुल्फ लहरा के वो जब आएंगे, फिर कयामत में भी एक
اور قیامت ہوگی نعت سرکار کی پڑھتا ہوں میں بس اسی بات سے گھر میں میرے رحمت ہوگی ان کو مختار بنایا ہے میرے ان کو مختار بنایا ہے میرے مولا نے خلد میں بس وہی جا سکتا ہے خلد میں بس وہی جا سکتا ہے جس کو حسنین کے بابا کی اجازت ہوگی خلد میں بس وہی جا سکتا ہے جس کو حسنین کے بابا کی اجازت ہوگی ایک تیرا نام وسیلہ ہے میرا رنج و غم میں بھی اسی نام سے راحت ہوگی کہیں یاسین کہیں یاسین کہیں طٰہٰ کہیں واشمس آیا جن کی قسمیں میرا رب کھاتا ہے جن کی قسمیں میرا رب کھاتا ہے جن کی قسمیں میرا رب کھاتا ہے کتنی دلکش میرے سرکار کی صورت ہوگی جن کی قسمیں میرا رب کھاتا ہے کتنی دلکش میرے سرکار کی صورت ہوگی نعت سرکار کی پڑھتا ہوں میں بس اسی بات سے گھر میں میرے رحمت ہوگی میرا دامن تو گناہوں سے بھرا ہے میرا دامن تو گناہوں سے بھرا ہے ایک سہارا ہے کہ میں ان کا ہوں سحر کا وقت تھا معصوم کلیاں مسکراتی تھیں ہوائیں خیر مقدم کے ترانے گنگناتی تھیں ابھی جبریل بھی اترے نہ تھے کعبے کے منبر سے اتنے میں صدا آئی عبداللہ کے گھر سے مبارک ہو شہ ہر دو سرا تشریف لے آئے مبارک ہو محمد مصطفیٰ تشریف لے آئے مولایا صلی وسلم دائما آبادا
على حبيبك خير الخلق كلهم مولاي صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم محمد سيد الكونين والثقلين محمد سيد الكونين والثقلين والفريقين من عرب ومن عجم محمد فخر عالم بادشاہ انس و جاں سرور کونین سلطان عرب شاہ عجم محمد فخر عالم بادشاہ انس و جاں سرور کونین سلطان عرب شاہ عجم ایک دن جبریل سے کہنے لگے شاہ امم تم نے دیکھا ہے جہاں بتلاؤ تو کیسے ہیں ہم عرض کی جبریل نے شاہدی ہے محترم آپ کا وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم هو الحبيب الذي ترجى شفاعته هو الحبيب الذي ترجى شفاعته لكل هول من الأهوال المقتحم میرے مولا صدا تحیت و درود کے گجرے اپنے محبوب پر جو ہے تیری تخلیق بہترین اسی محبوب سے وابستہ امید شفاعت ہے کہ ہر ہمت شکن مشکل میں جس نے دستگیری کی نہ کوئی آپ جیسا تھا نہ کوئی آپ جیسا ہے کوئی یوسف سے پوچھے مصطفیٰ کا حسن کیسا ہے زمین و آسمان میں کوئی بھی مثال نہ ملی مولاي صلي وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم سلام اس پر کہ جس نے بے قصوں کی دستگیری کی سلام اس پر کہ جس نے بادشاہی میں فقیری کی سلام اس پر کہ جس کے گھر میں چاندی تھی نہ سونا تھا سلام اس پر کہ ٹوٹا بوریا جس کا بچھونا تھا سلام آمینہ کے لال اے محبوب سبحانی سلام فخر موجودات فخر نوع انسان
सीरत तेरा नक्शा तेरा जलवा तबस्सुम गुफ्तगू बंदा नवाज़ी खल्द पेशानी तेरा दर हो मेरा सर हो मेरा दिल हो तेरा घर हो तमन्ना कसर सी है मगर तमहीनानी मौलाया सल्ली व सल्लिम दाइमन आबादन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। बस इतना बोल पाएंगे कि हम सब है भाई भाई, प्यार, अवाम, शांति, चैन, पीस, ह्यूमैनिटी, इन सब के बारे में सोचें, फ्यूचर के बारे में सोचें, ग्रोथ के बारे में सोचें। पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गे पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गे। ਇਹ ਐਫਰਟ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਦੋਨੇ ਦੇਸ਼ਾਂ ਵੱਲੋਂ, ਤਾਂ ਮੈਂ ਦੋਨੇ ਦੇਸ਼ ਦੀਆਂ ਹਕੂਮਤਾਂ ਨੂੰ ਇਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਵਧਾਈ ਵੀ ਦਿੰਦਾ। ਸ਼ੁਭ ਦਿਨ ਤੇ ਐਡਾ ਵੱਡਾ ਕੰਮ ਹੋਇਆ। ਤੇ ਦੂਜਾ ਇਹ ਹੈ ਵੀ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਦੋਸਤੀ ਦਾ ਹੱਥ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨਾਲ ਵਧਾਉਂਦੇ ਆ ਤਾਂ ਅਲਟੀਮੇਟਲੀ ਦੋਸਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਧਾ ਹੀ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਤੇ ਮੈਨੂੰ ਉਮੀਦ ਹੈ ਵੀ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਾਡਾ ਇਹ ਲਾਂਘਾ ਖੁੱਲਿਆ ਉਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਦੇਸ਼ ਦੀਆਂ ਦੋਨਾਂ ਦੀਆਂ ਸਰਹੱਦਾਂ ਵੀ ਖੁੱਲਣਗੀਆਂ, ਆਪਸੀ ਵਪਾਰ ਵਧੇਗਾ ਤੇ ਇਸ ਖਿੱਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਟੈਪ ਹੈ ਜੋ ਕਦਮ ਚੁੱਕੇ ਗਏ ਨੇ, ਇਹ ਸ਼ਾਂਤੀ ਸਥਾਪਿਤ ਕਰਨ ਲਈ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਉਪਰਾਲਾ ਗਿਣਿਆ ਜਾਊ ਇਤਿਹਾਸ ਦੇ ਵਿੱਚ। ਇੰਨਾ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਸਾਂਝੀ ਵਸਤਾ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਜੋ ਕਰਮ ਭੂਮੀ ਹੈ, ਚਿਰਾਂ ਤੋਂ ਅਰਦਾਸਾਂ ਜੋ ਅੱਜ ਕਬੂਲ ਹੋਈਆਂ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਅਰਦਾਸਾਂ ਦੇ ਸਮਝਾਵੇ ਅੱਜ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਆ ਔਰ ਦੋ ਦੇਸ਼ਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਆਵਾਮ ਦਾ ਪਿਆਰ ਵਧੇਗਾ, ਮੁਹੱਬਤ ਵਧੇਗੀ ਔਰ ਜਦੋਂ ਪਿਆਰ ਤੇ ਮੁਹੱਬਤ ਵਧੇਗੀ ਉੱਥੇ ਇਤਫਾਕ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਜਿੱਥੇ ਇਤਫਾਕ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉੱਥੇ ਕਾਰੋਬਾਰ ਵੀ ਬਣਦਾ ਹੈ। ਵੀ ਅੱਛੇ ਹੋਣਗੇ ਜੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ ਔਰ ਦੋਨਾਂ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀਆਂ ਦੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਨਾਲ ਇਹ ਜਿਹੜਾ ਲਾਂਘਾ ਖੁੱਲਿਆ ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ 'ਚ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਦੇ ਆਸ਼ੀਰਵਾਦ ਨਾਲ ਸਾਰੇ ਤਲਕਾਤ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸੰਬੰਧ ਬਹੁਤ ਚੰਗੇ ਹੋਣਗੇ। ਸਮਝਣਾ ਕਿ ਅੱਜ ਦਾ ਦਿਨ ਜਿਹੜਾ ਦੋ ਮੁਲਕਾਂ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਇਤਿਹਾਸਕ ਦਿਨ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਅਰਦਾਸਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦੀਆਂ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਅੱਗੇ ਬੜੇ ਚੰਗੀਆਂ ਹੋ ਰਹੀਆਂ ਸਨ ਕਿ ਸਾਨੂੰ ਖੁੱਲੇ ਦਰਸ਼ਨ ਰਾਤ ਜਿਹੜੇ ਕਰਤਾਰਪੁਰ ਦੇ ਕੀਤੇ ਜਾਣ। ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਹੋਈ ਹੈ। ਮੁਹੱਬਤ ਦੀ ਖੁਸ਼ਬੂ ਫੈਲਾਂਦੇ ਦੂਰੀਆਂ ਮੁਕੀਆਂ ਹੁਣ ਚਾਹਤ ਦੀ ਰੀਤ ਚਲੀ ਪਵਿੱਤਰ ਨਗਰੀ ਨਾਨਕ ਦੀ ਧਰਤੀ ਸੋਹਣੀ ਮਾਂ ਵਰਗੀ पवित्र नगरी नानक दी धरती सोनी मां वर्गी। बहुत प्यार मिला है और बहुत खुश हुए हैं हम और बहुत इज्जत हुई है हमारी। बस इतना बोल पाएंगे कि हम सब है भाई भाई, प्यार, अवाम, शांति, चैन, पीस, ह्यूमैनिटी, इन सब के बारे में सोचें, फ्यूचर के बारे में सोचें, ग्रोथ के बारे में सोचें। रब सारी मखलूक दा रखदा इक्को जिहा ख्याल